जय सियाराम, जय बालाजी महाराज। ई बालाजी सालासर के मार्केट बा। एजा प्रसादी के दुकान बा। तहनिए पूजा खातिर प्रसादी ले ले बनी सन। आई बाड़े आशुतोष, उनका पीछे बाड़े अमन, अमन के मम्मी बाड़ी आ पंकज भैया बाड़े। आई बाड़े हमारा साथे विक्रम भाई। एगो मुस्कुराहट अलगे बा। हम प्रसादी लेके चलत तनी। हमनी पहुंच गए बनी सन बालाजी महाराज, सालासर बालाजी महाराज के मेन द्वार पे। तो चली हमरा साथे रोडो लोगन बालाजी के आज दर्शन करी लोगन। सबसे पहले हमनी एंट्री करे से पहले यहाँ सर मस्तक करके प्रणाम कैनी हसन। फिर एजा चली जयकारा लगाए बालाजी महाराज जय श्री की बालाजी जय। सब हमरा साथे रोडो लोगन दर्शन करी लोगन बालाजी महाराज के। एजा वीडियो बनावे अलाउड नहीं खे, तो जहाँ तक वीडियो बनत बनाएम। फिर रोड़ा सभी लोग बालाजी महाराज के जयकारा लगाएम लोगन। प्रार्थना करम लोगन कि बालाजी महाराज रोड़ा लोगन की ज़िंदगी में सब कुछ सुखल कुशल मंगल रखस। तो जय बालाजी महाराज की जय हो।